हाँ भाई, घुमा लाया बटेऊ नै तेरे काका के? हाँ बाबू, अर मेरे काके नै तो मान दान भी घणे रुपया दे कर दिया। ठीक सै फिर, अच्छी बात सै भाई। तन्नै छोरी तैयार करवाई कि ना? वा ए बड़ रही सै भाभी नणद भीतर, के बेरा के करेंगी। ए माँ, उसनै इतना कित बेरा है, तू ही करती बेबे की तैयारी, तू घालती उसकै तिल तागा। बेटा, किमे सीखेगी जिबे लेवा देई करेगी, मैं के सदा बैठी रहूंगी? अर छोरी तो सदा उम्र आवेगी। ठीक है बेटा तेरी माँ। अरे म्हारा के सै, हम तो आज मरे तड़के दूसरा दिन इन ननद भावजां नै रहणा सै। हाँ बाबू, या बात तो सही। फिर बोल दे माँ, क्यों लेट करण लाग रही है? ए पूनम, ए आ जाओ। ले, आए। हो ली बेटी तैयार? हाँ माँ। देख, अपणे सासू ससुरा की सेवा करिए, कदे तेरे बाबू की नीची नाड़ करवा दे। ले बेटा, ले बेटी। ले बेटा। तेरा बाबू अपणे न्यारे देगा, तू भी दे दे। ले बेटी, अपणे खर्चे पाणी के धर ले। ए माँ, हमने दे दिए। अरे बहुत बेटा, सही है। तेरी लाडली बाण है ना, दे, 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 डट जा ना तू। और मैं भी ले। इसनै दूं। और संभाल के धर लिए, कदे खो दे इननै। ये बड़ी होगी, हाँ तो। ठीक है भाई। अर तेरा जीजा रह गया। माँ, रिश्तेदार का मान सम्मान तो हमने करना चाहिए। कर दिया और बड़ी, बेटा। तू तो नू चाहवै है सब किमे दी जाऊं। म्हारी ओड़ तै किमे दे दे, दे दे और सही। अरे बेटा। बस, बस। ले, ले, ले। ये तो बहुत है। ये जनक का नाम ले, कैसे? रिश्तेदार है। थारी खातर कमावां सां, न्यू करो, वार हो सै। काम हो जाएगा। और? हाँ। आ जा बेटा। जा भाई, बैठा के आओ बस में। पाणी का गिलास तो भर लेंगे। बाइक पे इतनी घाम में गई है, बता। अरे थोड़ा अच्छा ना लाग्या यार, बटेऊ नू सोचेगा गाड़ी ले रहे हैं, अर उस बहाने मेरे ते टोकै है बार बार। सही बात है, के बेरा अगला के सोच जावे, नू सोचेंगे पीसा का घमंड करे है। या ए तो बात सै। चाल इब तू तावली एक बार रोटी घाल दे, फिर मैं खेत में जाऊंगा। ठीक सै, घाल लूँ, आ जाओ। अबो। हाँ भाई। रोटी राटी खा ली थी? हाँ, मन्ने तो खा ली थी। घणा टाइम ला दिया है छोड़ के आण में। बाबू, छोड़ तो दी थी, ब्योंत ए बैठा दी थी। रोटी खाण लाग गया, मैं खेत में जाऊंगा। देख बेटा, मैं भी तेरे ते एक बात करना चाहूँ था। हाँ बाबू, बताओ। देख, ना तो तेरे सिर पे कर्जा छोड़्या, ना बेटा कोई जिम्मेदारी। देख, घर की जगह घर बना दिया। हाँ बाबू। खर्चा तेरा कोई रहा नहीं। ना। ना खर्चा ना कर्जा। इब बेटा, हमने दोनों बूढ़े बुढ़िया ने दे दे आराम। इब हम नहीं करां सेट, हमने सब किमे खाट पे चाहिए। इब तू जाणे अर तेरा काम जाणे, अपना लेण देण, बाहर का भीतर का सारा खुद संभाल। चिंता ना करो बाबू, थमने अपना जो फर्ज था वो निभा दिया। इब जो मेरा फर्ज है ना, वो मैं अपना आराम ते निभाऊंगा। थमने काम का हाथ लगाने की कोई जरूरत ना है, आराम ते खाट पे बैठो और खाओ। शाबाश बेटा, मन्ने या ही उम्मीद थी तेरे ते। और बेटा, अपना ढंग ते जाइए और ढंग ते उल्ट आइए, फालतू फंड के आदमियां में घणा उठना बैठना मत राखिए। ठीक सै बाबू, आप चिंता ना करो इस बात की। थमने दाम बेरा, मैं आज तक कदे बैठा उल्टे सीधे आदमियां में, और ना मैं आगे बैठूं, मैं अपने काम ते काम रखूंगा। ठीक सै बेटा, जा संभाल ले, खेत में भी मजदूर लाग रहे हैं, हैं? ठीक सै बाबू, जा तू। जा। ले भाई, अच्छी औलाद घर में हो जा, यो भी एक स्वर्ग जिसा काम हो जा है घर में। नारायण। के करण लाग रही है पूनम? किमे ना माँ, पाणी देऊंगी इनमें। नू बताओ, कित रह गई थी आप? गरम गरम रोटी बनाई थी, रोटी खा लेती। ए बेटी, उस तेरी ताई धन्नो ने रोक ली थी, वा तो उलाहने देण लागी मन्ने, लिकड़्या ही कोनी गया। उलाहने किस चीज के देवे थी? ए वो है ना नाले, न्यू बोली छोरी बेरा कोनी कद मोको आवे सै और कद मोको चली जा, तम तो बताओ ही कोनी। 2 रुपये मैं भी दे देंदी। तो माँ, घाल नै इन्हां नै मिला ल्याती ताई कन। एकड़ बाजार में चले गए, ओड़े सांझ होगी थी बेटी, यो दुआ दे माँ, यो दुआ दे माँ। तन्नै बेरा ही है नई नवेलियां का, तू के आई कोनी थी नई नवेली। कोई बात ना माँ, फेर अगली बार आवे ना तो पहले उनके मिला के लियो। हाँ, मैं कह के आई सूं बेबे, इब काल आवे ना जब झोला धर दे, न्यू कह दूं, बेबे तेरी ताई धन्नो तो बैठ गया, पाछे और काम करिए। ठीक सै माँ, रोटी खा लो चलो। तन्नै खा ली? ना माँ, इब्बे तो ना खाई है। ए बेटी, नैना जाए पाछे ना घर खाली खाली सी हो गया, रोटी भावै ही कोनी। माँ, छोरियां नै तो जाणा ही पड़ै अपणा घर छोड़ के ना। थम के कोनी आई थी, अर मैं के कोनी आ रही, पर जी तो म्हारा भी ना लाग रहा माँ नैना बिना। सही कहो बेटी, ये तो नैना तेरे में ही दिखेगी। नू थी, दोनों भाभी नणद हंसे जांदी, बोले जांदी, खिलगटी दूर तै ही सुण्या करदी। अर इब कोडे बा काम कर ले बेटी, कोडे बा आराम कर ले। हाँ, छोरियां का न्यू कहा करै, आई छोरी आया काम और गई छोरी गया काम। या बात तो सही। और आगले नू कहवै थे, 10-15 दिन छोड़ देंगे और 5 दिन भीतर ले गए वापस। ए बेटी, आजकल आळ्यां का कोनी जी लागै। तन्नै भी बेरा सै। चल, घाल दे रोटी, फिर मैं खेत में जाके आऊंगी एक बार। आ जाओ। देख ले, ई छोरे में कत्ती दिमाग नाम की चीज नहीं। क्या हो गया? अरे ये टायर खत्म हो जाएंगे, देख हवा कम हो रही है, ये मन्नै ध्यान ना करता कती। ध्यान के करे, वो खेत में जा सै, इतना तो बड्डा जमींदार वो, जब गाड़ियां में घूमे तो लोग न्यू कहण लाग जाएंगे, थारा तो घमंड हो गया। अरे जब हवा पाणी तो कर दे। ले बेटी। हवा पाणी तो करे ही सै, किते गाम गमीणे जा, जब ले जा सै, इतना खड़ी है, इतना फैशन आळा कोनी छोरा, ठीक सै, औरां छोर्यां नै देख। माँ। हाँ बेटी। मैं नू कहवै थी, मेरी माँ का फोन आया था, तो उसकी तबीयत खराब हो रही है। जे थम कहो तो मैं 4-5 दिन घर जा आऊँ। के कहती बेटी? बैरी होगी बहू, न्यू कह सै मैं अपणे घरां हो आऊँ। या तो सुणेगी ही मन्नै। हाँ, जब तक सुण के अणसुणी करे सै, कदे घर का काम करणा पड़ जा। क्यों? काम क्यों करणा पड़ जाएगा? जितने दिन या जाओगी, इतने नैना नै बुला लेंगे। वो भी गई नै महीना होया है गई। या बात भी ठीक कह सै बेटी। हाँ। तू एक काम करिए, चली जाइए। अरे जनक छोड़या होगा तन्नै, हैं? रुक जा 5-7 दिन। ठीक सै। आड़ै छोरी नै बुला लेंगे। हाँ बेटी, अरे बीमारी में तो जाया ही करे है। अर दम ठीक हो जाए ना, जब आ जाइए, और किमे पीसा धेले की जरूरत हो तो बता दिए। ठीक सै माँ। इसा हो गया। क्या हो गया? काम तै छोरी नै ब्याह के इसे हो गए जणू तै किसा कार के नहीं, खाट पै तै हालण ना देते बालक। आदमी जड़ै तै जिंदगी शुरू करे है ना, ओड़ै आगे खड़्या हो जाए। थोड़े दिन में आपां और भी बूढ़े होवांगे। अर छोरी नै बटेऊ घालै कोनी गा, अर ये अपणे बालकां में रल जाएंगे, अर फिर मैं जांगी मर। जद ब्याह था ना, एकला था, इसा का इसा रह जाएगा। डट जा, झाल नै डाट ले। मैं तो परमात्मा तै न्यू कहूँ सूं, अक हे परमात्मा, इस तै मन्नै पहला ठाइए, चाहे ठाइए सिर्फ 15 मिनट पहले। मैं तो न्यू कहूँ सूं स्याणा, पहले अर पाछा का तो बेरा कोनी के गिण के सांस घाल राखे सै, पर पोता पोती, द्योते द्योती हो जा ना, मेरा पोता का बहू आ जा, जब ठाइए राम जी, सारे सुख देख के मरूंगी। 100 साल का पट्टा करवा कै आ री सै। के बेरा? अरे ना बेरा कद सूते का बुलबुला सा फूट जाएगा। आ गए जी आप? हाँ। तो नू करो, तावली सी रोटी खा लो और फिर मन्नै म्हारे घर छोड़ आओ। घरां? के बात होगी? किमे ना, माँ का फोन आया था, माँ की तबीयत खराब सै। फिर यार उड़ै तेरे भाई भाभी रहे, संभाल लेंगे। भाभी गांव जा रही है, उसका भतीजा हो रहा है। तो और फिर काम कौन संभालेगा? डांगर ढोर का, खेत खार का कितना काम हो जा है। मैंने कर ली माँ बाबू से बात, माँ नै कही है जाइए। अरे माँ तो न्यू ही हाँ भर दे है, इतना काम कौन संभालेगा? अरे माँ तै बणेगा इतना काम ही भी? आपनै घणी चिंता करने की जरूरत कोन्या, मन्नै भी बेरा सै माँ पै इतना काम कोनी बणै। नैना से बात हो ली म्हारी, नैना आवेगी। ठीक सै तो भाई, नैना आवे है तो, अर माँ बाबू नै हाँ भर ली तो मन्नै के मतलब सै, मन्नै तो अपणा खेत का काम संभालना है। ठीक सै तो। चाल तो फिर पहले रोटी तो घाल दे। हाँ तो आ जाओ, खा लो रोटी। स्याणी, आई कोन्या छोरी, घणी वार ला दी। आ जाएगी जब, घर का काम तो बहू करके गई सै, अपन को सा काम करना है, डांगरियां का करना सै, वो आपां कर लेंगे। अरे बात डांगरां आली कोन्या, इतने तो जनक भी आ लेगा, पर लेट हो रहा है, छोरी आ जाणी चाहिए, चिंता सी तो हो जा है। चिंता ना करे, चाल रही सै, साधना का ऐसा एक काम सै, और पर एकली थोड़ी आवे सै, बटेऊ भी तो साथ सै। या बात ले आ गई। ए राम राम बेटी, राम राम। ठीक सै? ठीक है माँ। और? बाबू राम राम। राम राम। आगी लाडो? हाँ जी। जमा बाट देख रहे थे मुंह धो के। हाँ, और बाट देखां थे हम तो, मखा लेट होगी। छोरी है, कौन बाट ना देखे। और फिर तो म्हारा एक सा लाडो कोडो। न्यू कर, घामड़ा हो रे, चलो भीतर चलो, मैं थारी खातर चा चू बनाऊं सूं। अरे तू तो रहण दे, न्यू कर बेटी, तू बना ले। अर बटेऊ ने भी भीतर बैठक में बैठा दे, गर्मी हो रही सै। चलो जी। चल बेटी, चल। तू एक काम कर, जाके तू किमे बणा अर मैं बटेऊ ताई नमकीन बिस्कुट ले आऊं, खत्म हो रहे होंगे। या तो मैं कहूं थी, अगर बटेऊ छोरी बैठ जाएंगी तेरा मैं बनाऊं। जा। तक के बटेऊ के आगे बताऊं कि म्हारा नमकीन बिस्कुट खत्म हो रहे हैं। झोला ना टेक्या जीता, भला तू बना ले, तावला जा। और सुन, उस हरिराम की दुकान में जा सकता है। हाँ। डांगरे ने संभालता जाइए, कदे कोई सा गाम हाँ, हाँ, देख जाऊंगा मैं। और की। ठीक सै, मैं न्यू करूँ सूं, मैं चालूँ सूं, चाय पाणी तो मैंने पी ली। के करोगे जाकर? रुके रहो ना याड़े, याड़े तो सब है। तन्ने बेरा है ना, उरे मेरा मन ना लागे। हाँ, याड़े क्यां ना मन लागे था? याड़े के बैठण ने मंडली मिलेगी, उड़े हैं सारे तो। घणी ना बोल्या कर। मन्ने कह दी ना, कित्ते कोन जाणा। जनक भाई भी आण ने हो रहा है, उस गेले जी लाग जाओगा आपका। बाहर हांडियो थोड़ी बहुत देर रोज। मैं उरे गाम में हांडता अच्छा लगूंगा के? हाँ तो उड़े टाइम पे रोटी भी ना मिले, हो जाओगे कमजोर। भगवान ने हाथ दे रखे हैं मेरे ते, अपने आप बना लूंगा और खा लूंगा। मेरे होते हुए आप बनाओगे, या बात अच्छी लगेगी? जब नू बता, जब तू ना थी जब भी तो बना खाया करता मैं। तो यार, इब तो मैं हूँ ना। एक बात बताओ, थमने के आड़े किसी चीज की कमी है जो बार बार मैं उड़े जाने की कहण लाग रही? देख, तन्ने अच्छी तरह पता है ना, तेरो भाई ना खावे, ना पीवे, तो मैं उकी गैल बैठ तो अच्छो लागूंगा के? तो वो नाटे भी कोनी थमने, ले जाओगा जितना जी करे तो। अरे तो मेरी भी थोड़ी बहुत इज्जत होगी। तो थोड़ी शर्म कर लिया करो, मेरे गेले चालना है, ना जाना, मन्ने जब कह दी एक बारी। तू तो के फिर के कहेगी, तू एक काम करिए, पूनम आओ जब मेरे तरफ फोन कर दिए, मैं लेण खातर आ जाऊं। तुम पागल हो गए, मेरी भी सुन लिया करो किसी दिन। ठाड़ ना करे अगर कहीं चीज की भी, और जाता ने टोक्या ना करे बार बार। हाँ, सारी है ना अपनी चलाया जाया कर, मैं तो किमे हूँ ए कोनी। कोई बात ना, मैं कर लूंगा बात अपनी। देख ले रे, फिर है ना किसा आदमी है, रुपये लेने जब तो बड़ा मीठा मीठा बोले जा। चल कोई ना, जी कर रहा होगा इसका जाण का, जाण दे। बेटी, और तो किसी चीज की कमी ना है? ना माँ, क्यां की कमी होवे थी, रही खुई कसर थम पूरी कर दे हो। बटेऊ ठीक ठाक राखे सै ना? हाँ माँ, जमा पलकां पर राखे है। बस न्यू है, बेटा बेटी सुखी, उसका जन्म सुखी। जनक। हाँ बाबू। आ गया बेटा? हाँ, आ गया। नैना। और भाई ठीक है? हाँ, ठीक सूं। कब सी पहुंची तू? बस भाई, 3 घंटे पहले आई थी। चलो, ठीक करे, टाइम पे आ गई। भाई, तेरे संदे आ गई, रोटी पानी खुआ दी। अरे या तो भाई आई ना आई बराबर सै। के बात होगी बाबू? अरे तू बता, तेरी सासू का के ज्ञान सै, इसके तो ये दाई चल बंद है। ए माँ, ठीक सै वा, इतना तो बुढ़ापा में होए जा हारी बीमारी। अच्छा। हाँ। बस। न्यू के देख। बुझ ली। इब मैं न्यू कहूं था भाई, या छोरी तो आई ना आई बराबर सै। के बात बाबू, के हो गया इसा? हो के गया, न्यू कह बाबू, मैं तो तीन एक दिन रुकूंगी बस। के बात है, तेरे धोरे के डांगर ढोर सै? भाई, वो कहवे है जाण की, न्यू कह मन्ने किमे काम सै। अच्छा, बटेऊ उरे सै के? ना भाई, वे तो जा लिए, उनने किमे काम था। इस बात ने कहूँ हूँ भाई, छोरी का ब्याह पाछे जोर ना होता। तू एक काम करिए, बहू धोरे फोन कर दिए, अर भाई दो दिन पाछे जाके ले आइए। ठीक सै बाबू, कर दूंगा वो तो मैं। हाँ। और के भाई, मेरे पे भी इसा काम बना है, मैं तो हज्जे आज मरे। तो मैं तो नाटे था माँ, क्यों भेजो हो? इब या हारी बीमारी में तो भेजना पड़े है। यो हाल तै जब सै, जब या छोरी काम करे सै, इन्हें थोड़ा बहुत टलक टलक करया होगा, वो बहू ने इसी खाट पे बिठा दी एक महीना, ये भी तो कम ना होता। कोई ना बाबू। सदा करे जाऊंगी मैं काम। ए माँ, कौन गया काम की फिर? हम रहे, मैं कर लूंगा डांगरां आला काम। ठीक सै बेटा, मेरी तो बहू नै ल्या दिए, मैं आपे गुरड़ाए जाऊं सासू। ठीक सै, ल्या दूंगा। मैं जाऊं फिर प्लाट में, कर आऊं डांगरां आला काम। हाँ, कर आ बेटा। ठीक सै, मैं भी नैना नै सूट साट दिवा ल्याऊं, तड़कै सीम लेगी आपके, परसों से चली जाएगी और के। ठीक सै। तू बेटा वो गां नै पाणी देख आइए, मैं भूल गया, गया तो था घेर, मन्नै ध्यान ना रहा। ले, के आणा में आई? एक दिन आण का, एक दिन जाण का, एक दिन रहण का, बस। भाई, ठीक सै। ले बेटी, ये 20,000 रुपये सै, तन्नै कही थी मन्नै जरूरत सै। अर आठ सूट तो मैं ल्याई थी काल तेरे की, अर तेरी भाभी ल्याई ना, छह सात सूट थे, वे न्यू के न्यू घाल दिए मन्नै, इसके मैं और सिमा दूं। अरे बेटी, चिंता मत करया कर, जब पैसे धेले की जरूरत हो तो बताती रहा कर। ठीक है बाबू। माँ, सही हो गया, सूट घाल दिए। मेरे तो गर्मी के सूट ना रह रहे थे और इनर के पहरे ना जावैं थे। ए बेटी, और दुआ ल्यांदी। अरे इब तो बता दे, तेरी भाभी के संदूक में तै एक आधा और बांध दूं। ना माँ, इब तो रहण दे, फेर गेड़ा मार जूंगी 10 एक दिन में, इस बहाने आणा भी हो जाएगा मेरा। ए, मैं तो न्यू कहूँ था, दो एक दिन और रुक जा, तेरी भाभी सूट सिमे देती गर्मी के। न्यू करिए भाई, जब भाभी के कपड़े लेण जाओ ना, तीन चार सूट मेरे भी ले आइयो। और नाप भाभी ले रही है मेरा, सीम दिए भाभी मेरे सुथरे सुथरे सूट। ए तू चिंता ना करे, सूट इतने सिमा दूंगी, पहरदी पहरदी छिक जाएगी। एक रोज का पहरेगी, 2 महीना तक दूसरा सूट का नंबर ही ना आवे। अरे बातां लाई रहेगी छोरी नै। भाई जनक, जा छोड़ आ तू, हैं? ठीक सै बाबू। हाँ, के भाई, ले। अपणा तन्नै डांगर ढोर का भी देखणा है भाई। अन्नै बैग में घाल ले, पीछे तो घाल ले बेटी। संभाल के घाल ले। दे तू। अर गोड्यां में धर लिए। आराम से चलाइए। आराम से जाऊंगा बाबू, चिंता ना करे। इसी माँ भगवान सब नै देवे। पेंशन कोनी मिल रही। आ जाए। ना, 5,000 रुपये और दे दूं। जा, अब मिल जाएगी 10 एक दिन। अरे तेरे ती कै बै कह राखी है, अन बेला घणा मन्ना खड़ी होया करे। लुगाई पता ही काम ना है। अरे बेला घणा खड़्या होणा, ये सारे बगर खराब हो जाएंगे इनके। किम्मे खराब कोन्या हो, इस घर कानी ध्यान दे ल्यो। घर कानी ध्यान देण लाग रहा, और के दूं? इस घर नै बसण दोगा, कोनी बसण दो, नू बताओ। अरे के हो गया, बात तो बता। बात भी मेरे तै पूछो हो, नू बताओ, मैं जितने भी सूट ल्याई थी, जितने भी तीरथां को ल्याई थी, सारी ठा कै माँ नै दे दी नैना तै। ओहो, तेरा यो दर्द सै, मन्नै के बेरा। फिर के हो गया, नैना दे दी है? स्याणा, मन्नै तीळां का दुख कोन्या। नू बताओ, 20-20 हजार रुपये कौण दिया करे? अरे नैना नै जरूरत होगी, दे दिए, माँ बाबू बैठे हैं बे, अर उननै ही तो दिए सैं। काल नै उसनै लाख रुपए की जरूरत होगी, दे दोगे? अरे काम आई पर रिश्तेदार काम आया करे, जरूरत होगी दे तो देंगे। आई भर का काम हो रहा है उसका तो, ले अर 10वें दिन खड़ी हो जाए आके, हर बार ले और 10,000 का दे, 20,000 पकड़ा दो। अरे फिर तन्नै देणे हैं के? देण आले बैठे हैं माँ बाबू, अर कमाणिया मैं रहा, तू खामखा की क्यों चिंता करण लाग रही है? अच्छा, चिंता मैं ना करूं तो कौन करेगा? आई है चिंता करण आली। या चिंता ना होया करे, यो होया करे जलना, समझी? जल जल के देख किसी हो रही है। मैं तो सही सूं, पर थम इस घर पे ध्यान दे लो थोड़ा बहुत। ल्यो सो अर सब किमे लुटा दे उस पे ही। तू घणी ना बोल, समझ जाए इतनी में। चल भीतर नै। के समझ जाऊं? घर का पहिया लगा रखा है, पेड़ लाग रहा है के पैसा का? ल्यो और तोड़ तोड़ दे दो सो। तो तन्नै देणे हैं के? तू काम कर ले भीतर नै, चाल के चाह बना दे। चाह बना दे, पीण का काम करो चाहे। अरे तू आ गई तू? आ गई। कौन छोड़ के गया तन्नै? जनक छोड़ के गया था। आप तो नू बोले मन्नै ड्यूटी पे जाणा है। मन्नै ये बात का बेरा होता कि ड्यूटी पे ना गए तो आपनै बुला ल्यूं। चल ठीक सै, जनक छोड़ गया तो, पर नू बता, तेरे तै जो काम कही थी वो करया कि ना? वो काम तो मन्नै कर दिया, थम बताओ ड्यूटी पे क्यों ना गए? ड्यूटी डाटी तो कोई और करेगा। ल्या, जो तेरे तै काम कही थी जल्दी दे। थारा यो काम एक दिन मन्नै मरवावैगा। नू तो बता दो, इतने रुपये चाहिए किस चीज में? घणे सवाल जवाब ना करया कर, आदमी नै सौ काम होया करे, सारी बताणी जरूरी ना रहवे। ठीक है, तो थोड़े रुपये ले जाओ, सारा के करोगे, घर नै काम में आओगे अपने। और लिए ये तो दे, साइड दे जी। बता दो एक बारी किस काम। इंगे दे, सवाल करेगी। कितनी देर में आओगे? आ जाऊंगा मैं अपने आप। दूसरे दिन इतने दिन रुपये बरते हैं, बेरा नी इसा के काम करे हैं। सुबह सुबह क्या को मुंह देख्यो तो सारे तो रुपये गए, लाख रुपये का नुकसान और हो गया। ठीक ठाक सै ना जमा? हाँ, ठीक सूं, तू अपनी बता भाई। ना, सही है। टेलर के जा गया है? ना, काम गया था किते, बता के क्या था? अरे तो मैं के करंट मारूं हूँ, इतना दूर दूर हटण लग रहा तू। फिर सीधा सीधा कह दे ना, मैं पी रहा हूँ। मैं नहीं पूछूं भाई, अच्छी बात ना है, छोड़ दे ये। भाई, तेरा ज्ञान मन्ने मांग्यो है के? अरे ज्ञान मांगे तो कोई ना दिया करे है, ज्ञान की बात बताई जाया करे है। अरे मैं तेरे कुणसी बता नुकसान की बात कर रहा हूँ, अरे अच्छी बात बताने लग रहा हूँ। दारू छोड़ दे, घर बसा ले। देख, एक तो पहले ही माथो खराब हो रहा है, और ऊपर तै तू और मिल गया दिमाग खराब करने ने। एक बात बताऊं तने, अरे तू उठै मामा घर रह्या करता, अर गाम में लेके ब्याह दिया, ठ्या दिया, सारे काम कर दिए, अर फिर ये बैल नहीं छोड़े तने, या तेरी उत गए थो, आत गए थो, न्यू कर दियो थो। अरे मैं न्यू कहूं सूं भाई, हमें तो समझ जा। तू घणी भै भै तो करे मत, जो काम सै वो बता। ओहो, डटिए, काम है वो बता, डट जा साधु। ले फिर इसा साधु है ना तू, ले फिर मेरे 4 लाख रुपए इसा दे, मेरा आंट लाग रही है, मेरा बाबू बीमार सै। अरे मेरे पहले ही 1 लाख रुपये डूब गए सुबेर तै, और तन्ने 4 लाख कित तै दे दूं मैं? सही बात सै, इसा के तो नहीं डूब्या करे ना। और जब ठीक ठाक हो, जब तेरे लाख रुपये कुण ले जा रहा है? और न्यू बता, अरे तेरे 2.5 किल्ले आए करदे, हैं? अरे तन्ने डिगाए दिए वे, तन्ने पड़ोसी ताईं वो 2-2 लाख रुपया में दे दिए, हैं? अरे तो सुबह सुबह जब तेरे जैसा कोई मुंह दिख जाए ना, तो फिर यही बने आदमी के और बने के? मैं तो सूं ना अलिफ लैला का राक्षस है, तेरे बरगा मुंह दिख जा। अरे ये डाढ़ी डूढ़ी बनवा ले, इसका सिर टेक कोनी आवे ना। अरे वाह देख, के सुथरी तेरे बोहड़ी आ रही है, अरे तेरा घर बसा रख्या, अरे दोनों टेम तने टूक छेत की देण लाग रही, अर फिर भी तू ये चोंचले करण लाग रहा सै। जीण का राह सीख ले, जीण का। क्यों भाई, ये डाढ़ी तेरे चुभे है? अरे मेरे तो ना चुभे, जै इसने बनवा ले ना तो ठीक ठाक छोरा लागे। अरे ये 20 साल आगे है, जणे तो तेरी पेंशन बनेगी 60 साल के। ठीक सै भाई, घणा ज्ञान ना बांटे, अपना काम कर। अरे मैं तो चला जाऊं घर ने, ठीक है। अरे तेरे पां कोन टिकदे, घर ताईं छोड़ के आऊं के? भाई, मैं अपने आप चला जाऊंगा, और आज तक भी मैं अपने आप पे आया हूँ। बेरा है जिस ढाल आया है, ठीक, गोडा फुड़वा रख्या है। अरे शर्म कर ले, शर्म कर ले। अरे गाम में दो से आदमी ने देख्या होगा, देख रहा फलाना का छोरा, यो फलाना का छोरा, अरे फलाना के था, हैं? भाई, तन्ने मेरा गोडा पे पट्टी करनी है कोई? अरे ओ मेरे मालिक, मन्ने को तेरे एक्सरे करवाने ने, अरे क्यों करवाऊं मैं? मेरे धोरे नाप सनाप रुपया ना सै, अरे तेरे खातर, बेवड़ा खातर। ओए, बेवड़ा नहीं कहते को, अपनी इज्जत की खाऊं सूं, इज्जत की कमाऊं सूं, सुनगी? जा, जा, आगे लिकड़ जा। हाँ। अर दाम चले जाइए। ओ आगे से खागड़ आ, ओ दुश्मन खागड़ आण लाग रहा। बेरा ना किसे किसे पैदा हो रहे हैं। देख, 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 चल्या कौन सा मर। चले जा। क्या? फेर पियाए थम दारू? मन्ने थारे तै नाट राखी थी ना के मत पिया करो। फिर पियाए तो क्या हो गया? इस बात ना छोड़ो, मन्ने या बात बताओ, सारे रुपये कित हो? देओ मन्ने, कित लगाए हैं? रुपये? रुपये तो मैं ठेका आले के दे आया। ठेके आले के दे आए? इतने रुपये ठेके आले ते देण के लिए आई थी के मैं? ठेके आले के बालक भी तो पालने पड़े हैं। हाँ, उनके बालक पाल ले, खुद के तो माटी में रुलते हांडे, नौकरी भी छोड़ दी, इब पीण भी लाग गया। फिर तने के ना मिलता? अर जे ना मिले तो लिए अपने घर ते जाके, घणे ही कमावे। थारे खातर ना कमाते वो, अपने खातर कमावे, थारे भोभे में भर देवे। पीण का तो इतना शौक है, कमा के ल्यांदा नहीं किमे भी। जब मैं ना कमाऊं तो के हो गयो? तेरा हिस्से का भी तो वो है बे, तेरा भी तो कोई हक होगा। के बात बोलण लाग रहे हो? छोरी का हक तो लाग गया, थमने भी थारी बाहण तै हक दिया था, जो इतनी बात मारो। घणी जुबान लड़ावे है, घणा बोलना आ रहा के तने? चल भीतर। मन्ने के? ते भीतर चल। अरे स्याणी। नैना का फोन आया था। के कहती? ठीक तो सै? ठीक के सै, पैस्यां की कहे थी किमे। पैस्यां की? कितने के? 2 लाख। 2 लाख? इब के जरूरत पड़गी 2 लाख की? अरे जरूरत के पड़गी, वो बटेऊ की नौकरी छूट गई। हाँ। Our new कहे थी, बाबू, जै 2 लाख ना दिए गए तो इन्हें काट देंगे कती कती। अर वा कंपनी अच्छी बताऊं सै, उनमें पक्का भी हो जाएगा। फिर तो स्याणा दे देना चाहिए, छोरी का घर बस्या बसाया रह जाएगा। अरे दे तो दूं, एक बार छोरे ते भी तो बूझनी पड़ेगी। लेण देण का तो सारा काम वो ही संभाल रहा है। फिर छोरा के म्हारे तो ऊपर को सै, अर हम रुपये खराब थोड़ी कर रहे सां, छोरी ते तो देवां सां। जब बटेऊ की नौकरी उल्टी आ जाएगी तो रुपये भी आ जाएंगे। स्याणी, छोरा म्हारे तै ऊपर के तो कोन्या, पर म्हारा भी तो फर्ज बणे सै एक बार उसतै बूझ ल्यां ना। काल नै मान ले न्यू कह देगा अक बाबू माँ तो मेरे तै बिना ही बूझे बेटी के लाग रहे सब किमे धकाण। स्याणा, हमने तो बेटा बेटी में कोई फर्क ना मान्या। अर फेर खेत की जमीन सै, घर की जमीन सै, इस घर में वा जामी जणी सै, पली बढ़ी सै, न्यू तो सै कोनी अक वा और किते तै आ री सै। और किते तै आणे की बात कोन्या, न्यू बता दे, और कितनी की बेटी सै जो 20,000, 50,000, 30,000 न्यू लेके जाती हों? अरे म्हारा छोरा ही बढ़िया सै, जो साइड दे ही काढ के दे है, ले बाबू दे दे बेबे नै। बात तो सही कहो है स्याणा, बूझ ले जनक तै, नाटै तो कोनी वो, मेरा मन तो न्यू कहे। ले एक बार बुला ल्यूं हूँ। अरे जनक, ओ जनक। हाँ बाबू। बेटा, एक बात करणी थी तेरे तै। हाँ, बताओ बाबू, के बात सै? बस बेबे का फोन आया था। के कह थी? रुपये मांगे थी 2 लाख। 2 लाख रुपये? के बात माँ, यो उजाड़ खाना सै के, अक आड़े मोटे बस रहे हैं? उजाड़ खाना? थोड़ा के बोल रहा है यार? आराम तै बोल, तेज नहीं बोल्या कर। के तेज ना बोलूं बाबू, थाने तो अपना मन से दिखा कोना। अरे एक बार पूछ तो लिया, किसमें जरूरत सै? तो किसमें जरूरत होगी? इब तक पहले भी लेके गई होगी, कदे 10,000, कदे 20,000, कदे 30,000, उनका हिसाब लिया है के कदे? ए बेटी, ईब के तै मजबूरी सै, बटेऊ की नौकरी छूट गई, अर जै उनके पैसे ना भरे, तो वा नौकरी हाथ तै लिकड़ जाएगी। अर बेटा, वा जीजी न्यू कह थी, अक बाबू या बढ़िया नौकरी सै, इमें पक्का भी हो जाएगा। कोई बात ना बाबू, दे देंगे, 2 ही लाख की बात सै। अर फेर नौकरी का सवाल है, कोई दिक्कत कोनी। दिक्कत तन्ने कोना, मन्ने सै दिक्कत। ठेका ना ले राख्या सबका। जिस दिन तै उसका ब्याह होया ना, उसे दिन तै देण लाग रहे हो उसने। सारा घर लुटा दिया उस पे। कल तक तो नू कहवे थे, अक बटेऊ म्हारा इतना अच्छा सै, इतने पैसे हैं, अब कड़े गए उनके रुपये? के बोलण लाग रही है बेटी? रुक जा। ए बेटी, न्यू करो, जाओ, कर लो काम, कोन्या देते। बेटा, ना देते, अपना किते और तै कर लेंगे, हैं? घर में कलेश मत करो। बेटी, ना बणे पैसे तो लाडो। बाबू, देख लेते, जरूरत है घणी है। नौकरी लागे पाछे तो उल्टे दे देंगे, है ना जी? हाँ जी। वे दे ते दोगे लाडो, मैं के न्यू कहूँ सूं उल्टे ना दो, पर बेटी वे पैसे जो थे वो ट्रैक्टर के भर दिए जनक ने, अर बाहर एक दो जगह जिक्र करया लाडो, मिले कोन्या, तो के करूँ, इब खुद टाइट हो गए। माँ, तन्ने तो बेरा है, आन पड़ी पे तो घर के साथ दिया करे। जै आप भी न्यू करोगे तो क्यूकर काम चलेगा? इनकी नौकरी छूट जावेगी। बेटी, घर के साथ दिया करे, वही पाछे तो तेरा ना थी ए कोनी। ये पीसे सै कोनी घरां, म्हारे धोरै थे, वो जनक तई दे दिए। ए बेटी, तू जब आई सै, जब हमने 20-30 हजार, 50 हजार तै नीचे ना भेजी तू। ये मजबूर सां, ज्यां तै नाटां हां लाडो। आ जाएंगे जब दे देंगे रुपये इतना, और किते तै कर ल्यो, और के कर। देख लो माँ बाबू, म्हारे तो आगे पीछे थमे हो, अर जब मेरा नौकरी वाला काम हो गया तो मन्ने किते धक्के ना खाणे पड़ेंगे। बेटा, या बात तो हर माँ बाप सोचे है, अक उनकी औलाद दुखी ना हो। हम के तमने दुखी देख के खुश हां? बेटा, थारे तै बत्ती जी दुखी हो रहा है, फिर भी मैं करूँगा कोशिश। एक दो दिन में जिसा सूत बैठेगा, मैं फोन करके बताऊंगा तन्ने। ठीक है बाबू, देख लियो जै बणे तो। मतलब, एक दो दिन तै पहला बण जा तो जब भी दे दियो बाबू, घणी जरूरत है। ठीक सै बेटी, मैं कोशिश करके जल्दी तै जल्दी बणाऊंगा और जैसे ही पैसे बण जाएंगे, मैं तेरे धोरै फोन कर दूंगा, हैं? ठीक है बाबू। अच्छा माँ, जावां हम भी। बेटी, तेरे भाई भाभी आ जाए, उनतै मिल के चले जाइयो, चाय पानी पी के ना। ना माँ, एक बार इन्हें डॉक्टर के भी दिखाना है और पैसा का भी एडजस्टमेंट करना पड़ेगा यहाँ पर, फिर आ जाएंगे हम। ठीक सै बेटा। अच्छा। के है? क्यों ना कही रुपया की तन्ने? आपके आगे तो कही थी। कही थी? कहती तो के रुपये ना देता, ढंग से तो कही कोनी तन्ने। तो मैं क्यों कहूँ और कितनी बार कहूँ? अपने रुपये तै काम चलेगा, ना कि उनके रुपये तै। कद ताईं मांगोगे उन पै रुपये? अच्छा, जुबान लड़ावै है। अगर जे ढंग सिर तै रुपया मांगे ना, तो वे रुपया नै नाटै कोनी, क्योंकि तेरी खातर वे अपनी जान भी दे सकै। लेकिन असली बात तो ये तेरे मन में ना थी। हाँ, इब उनकी जान और ले लो, या ए कमी बाकी है। खुद तै तो कमा के खाया नहीं जाता। अच्छा, तू एक काम की कोनी है, घणी बोले। खड़ी हो, चल, चल निकल उरा तै। अर जे अब की बार उरे उल्टी आवे ना, मैं कित जाऊं? उल्टी आवे तो रुपये लेके ही आइए, नहीं है घर में आने की जरूरत ना है। कित लाऊंगी रुपये? मन्ने ना बेरा कित लाओगी। ना बने। निकल उरा, चल, चल। चल, निकल अड़े से। और बात सुन, ए घर में दोबारा बड़े ना, तो रुपये लेके बड़िए, नहीं उल्टी ना आ जी, बता दिए तेरे ते। मैं रुपये कित लाऊंगी जब मेरे घर तो मन्ने ना बेरा, चली जा, चल, भाग उरा से। सुनो तो, एक मिनट सुन तो लो, इतने रुपये मैं कित ते लाऊंगी? एक बारी सोच तो लो मेरे बारे में। हे भगवान, इसा के कसूर कर दिया मन्ने, जो ये मन्ने दुख देण लाग रहा? के गलती है मेरी? सुनो के, एक बार गेट खोल दो। कित जाऊंगी मैं? किस पे मांगूंगी रुपये? काश ये सब मैं मेरे माँ बापू ने पहले ही बता देती, आज ये मन्ने दिन नहीं देखना पड़ा रे। माँ। बेटी। ये के बात बेटी? देख ना, क्यूकर रोवै छोरी। ये क्यां तै रोवै सै मरजाणी, कर दिया जुगाड़ पैसा का, दे दूंगा तन्ने। क्यां के रुपये दे दोगे बाबू? माँ, मेरी बात सुन ले, जे इसते रुपये दे दिए ना, तो मैं इस घर में नहीं रुकूंगी। बेटी, या रोण लाग रही, न्यू के रोंदी देखी जा किसे माँ बाप पै अपनी बेटी? इसका तो तीसरे दिन का काम सै माँ, दो आंसू काढे सै अर थम काढ के रुपये दे दो सो। इस घर में बसण दोगे कि ना बसण दो? अरे क्यां का रोला कर रखा है, तू चुप रहेगी कि ना? सारी हाण बड़बड़ करी जा है। देख ना बेटा, नैना आ रही सै, अने को इसे रुपये ना दियो इसते। नैना, तू रोवै क्यों है? बात के है, बात बता पहले तू। भाई, वो बटेऊ की नौकरी की ये बात सै, पैसा की कही थी, ना बने होंगे इन धोरै किते तै। ना बाबू, वो नू बोले, जे रुपये नहीं लेके आओ ना, तो इस घर में नहीं बड़ जाइए। तो फिर इस घर में क्यों आई है? म्हारी ओड़ तै कित जा, यो ही घर पाया के तन्ने? ए बेटी, अपने भाई का घर बसण देगी, कोन बसण दे बाबू यो? ए बेटी, एक बात बता, ए जै या इस घर में ना आओगी तो और कित जागी ये? हैं? म्हारी ओड़ तै कित जाओ बाबू, इस घर में इसका कोई ठिकाना कोना। अरे तू चुप हो जा बे, सुन ली तेरी सारी बातें। देख ले बेटा, रही का ठिकाना कोन्या, तो और किसका होगा? रही या घर में जन्म ले रही सै, पैदा हो रही सै इस घर में। हाँ तो बाबू, जन्म ले रही है तो राख लो इसने, मैं चली जाऊंगी अपना घर, हाँ। तू एक काम करे, तू थारे घर नै जा, जा खड़ी के देखे है, और चिंता ना करे बेबे, हम देंगे तन्ने रुपया। ये किसी बात करे बेटा तू? अरे अच्छा, बहू नै हम भेज देंगे, अरे तो उस में अर म्हारे में के फर्क रह गया? सही कहूँ सूं बाबू, घर तो एक का ही बसेगा, चाहे अपनी बेटी का बसा लो और चाहे अपने बेटे का बसा लो। भाभी, तन्ने किते जाण की जरूरत कोन्या, मैं तो बस अपनी गलती का पश्चाताप करण आई थी और वो मन्ने हो गया। ये बेटी, के कहण लाग रही है तू? सही कहूँ बाबू, यो सब मेरे लालच की वजह तै होया है। जो थम मेरे तै रुपये देते गए, मैं ले जा ले जाकर उन्हें देती रही और वो दारू पीते गए। जे मैं यो लालच ना करती ना, तो आज मेरा यो हाल ना होवर। मतलब बटेऊ दारू पीवे है? हाँ माँ, और मन्ने थारे तै या बात आज तक ना बताई। बेबे, ये बात बताण की होया करे, अर बताया तै उन बात का हल निकलया करे, अर तू ये बात क्यांतर लुकोई राखी? ये तू तो अपने पायां नै खुद लाग रही सै काटण। ये जिस डाले पे तू बैठी है, उसे डाले नै काटण लाग रही है। बाबू। ए बेटी। मेरे में भी घमंड आ गया था कि मेरे घर के तो रुपये आले हैं, मन्ने दे जावेंगे। मन्ने नू ना सोचा कि वो भी अपने हैं। ए, जब तन्ने न्यू तो सोची होती, पैसे आले सैं तो तेरे एक भाई भी सै, तेरे भाभी भी सै, उनका भी घर बार सै, और माँ बाप का के है बेटी? माँ बाप तो बूढ़े सैं, आज मरे तड़के दूसरा दिन, तेरा आणा जाणा तो इनकी गैल होणा था ना। अर स्याणी, गलती म्हारी भी सै, अक हम बेटी आती मान तान के बजाय बहू के लत्ते 20 ते दे देते, ई के भी खरीद के ल्या देते, अर 20, 30, 50 हजार ते नीचे या कदे भेजी नहीं। इका नाश करण में उतने हम जिम्मेदार सां जितनी या सै। ना बाबू, थारी गलती कोन्या, गलती तो मेरी है। मैं दूसरे दिन आकर रुपये मांगती रही, कदे 20 दे दो, कदे 50 दे दो। लालच तो मन्ने था, तम तो अपनी बेटी के लोभ में देओ थे, तमने कोई लालच ना था बाबू। अपनी बेटी ते तो सब देवे, पर इतना नहीं कि बेटी जमा ए सर पे चढ़ जावे और उस वजह ते अपना ही घर उजाड़ बैठे। ए बेटी, या हर उस माँ बाप की गलती सै जो बेटी के मोह म्ह आंधे होके अर धकाए जा सै बेटी के मां नै, वो बेटी का नाश भी करे सै अर अपने बेटे का भी नाश करे सै। हाँ बेटी, सही कहवै तू। हमने अपनी बड़ाई की भूख थी, अक हम अपनी बेटी ने के बेरा के दे दिया। किसे माँ बाप ने न्यू नहीं सोचना चाहिए अक सब किमे बेटी के सासरे पहुंचा दिया। पाछे न्यू भी देखना चाहिए, म्हारा भी एक बेटा सै और उसने भी घर बसाना, सब किमे चाहिए। इसे इसे म्हारे बरगे माँ बाप बहुत सैं। अरे बेबे, तू मायूस ना होवे, अर तन्ने कती भी चिंता करण की जरूरत कोनी। यो घर तेरा ए है, तू उरे रह आराम ती। जब उके अकल लागेगी ना, जब वो आप आओगा उरे, जब बतावांगे उसने। हाँ, फिर पूछांगे के थानेदार लाग रह्या सै वो, क्यां की नौकरी लाग रह्या है, क्यां में रपिये देणे हैं। नैना, मन्ने भी माफ कर दिए, मैं तेरी मजबूरी समझ ना पाई।